या हवे यार मोर गांव के मेड़ो। हियाँ भी तो लिखाइस हे खमरिया 0 किलोमीटर दूरी, और या हवे, या हियाँ से रोड बन रहिस हे, और हियाँ से थोड़ी दूर जाए में मोर घर पड़ जाथे। और या है राखी, राखी गांव पड़ जाथे साइड, पूरा या साइड पड़ जाथे राखी गांव। यार, त मैं सोचत रहूँ कि जात जात तुमला कुछ जैसे वीडियो जहाँ शूट करे रहूँ और सारे, जैसे एक सुहाग रात तो करो हमारा वाले एक वीडियो शूट हो रहा है, और उसके बाद फिर गर्लफ्रेंड के, मतलब गर्लफ्रेंड मिले ला बुला रहूँ, गर्लफ्रेंड के बाप तो नहीं है, लेकिन ओके, गर्लफ्रेंड के बाप आए, जैसे इस वाले एक और वीडियो रह रहा है, तो यार दो वीडियो के जगह भी दिखाना चाहत हूँ। ता चला यार देखथन कि या पुलिया से दिखथे यार, इहिच के अंदर शूट कर रहा हूँ मैं, सुहाग रात तो करो हमारा वाले। और या जगह के नाम हवे जलजली है, ते कने पूरा जंगल एरिया है। या पटी पड़ जाथे राखी गांव, या हियाँ से ऐसे पूरा लगिस हे ते कने राखी गांव। और या हवे कठौतिया रोड। या देखा, यहाँ बीच हो रहा है मोर वीडियो शूट। सुहाग रात तो करो हमारा वाले। यहाँ अभी पानी बह रहा है, इसी समय में पानी नहीं रहा है, जेन समय शूट हो रहा है तेन समय में। और एक और वीडियो शूट हो रहा है, तेन थोड़ी दूर हवे, चला दिखात हूँ। अब फ्री फायर वाले वीडियो हियाँ शूट हो रहा है यार, हियाँ बीच भी, हियाँ बीच शूट हो रहा है। लॉन्ग वीडियो रह रहा है यूट्यूब में ऐसे वीडियो। हियाँ बीच शूट हो रहा है फ्री फायर वाले। या राखी कहते के लड़का आ रहा है वो वीडियो में, और एक झन और आ रहा है, या भानपुर साइड के, कुसमी भानपुर साइड के लड़का रह रहा है। और हियाँ से कठौतिया हवे यार 3 किलोमीटर दूरी है, मतलब 3.5 किलोमीटर दूरी, मतलब मोर गांव पड़थे कठौतिया से। या हवे नहर, नहर के हालत पूरा तरीका से खराब हवे। या हवे कठौतिया रोड। और उसके बाद फिर यहाँ ही इतने में कछु में हो रहा है, वो रवाई वाले भी, मतलब इस जगह में हो रहा है बस पूरा शूट। वह पुलिया कहाँ से स्टार्ट हो रहा है, तेन यहाँ ही आके खत्म हो रहा है। और यह जगह के नाम बोलो तो यह जगह के नाम हवे जलजली, जो है कने पूरा मतलब नहर हवे, कोई पुलिया हवे, जंगल हवे, अब पता नहीं का कछु है नहीं है। चला यार, लगे हाथ में भी मैं कैसे तैयार होके जा रहा हूँ बहन जैसे, तब मोला भी दिखा देता हूँ। या हवे मोर जूता, पैंट, या शर्ट और या मैं पाहुआ से यार आ गए हम कहाँ, मांदाकोल घाट में। और या है मांदाकोल जो चाबी और कठौतिया के बीच में हवे। तो यहाँ से अब अभी जा रही है हम चाबी, जहाँ भी रिचार्ज वाले वीडियो शूट हो रहा है। और उस दुकान में जाके और देखथन कि काहीं करथे बड्डू हन, जाके वहाँ मिलथन। चला, एक वीडियो मोर यहाँ ते कने भी शूट हो रहा है। हाँ, यहाँ बीच शूट हो रहा है, यहाँ पानी गिरथे ने, वहाँ बीच अभी एक ठो वीडियो शूट हो रहा है। एक वीडियो तो देखे छो हो। हाँ, वीडियो शूट करत जाबो बड्डो कहाँ। चला यार, बड्डो हन कहाँ जाके देखथन। इस दुकान में मैं वीडियो शूट कर रहा हूँ, रिचार्ज वाले एक ठो रह रहा है में। तो बड्डो तो दिख नहीं रहा इस दुकान में, अंदर घुस के देख लेथन एक बार। बड्डो, वीडियो बनाए लाए हो? हमार मत बना भाई। राम राम। जय सेवा, जय सेवा। और सब बढ़िया? राम राम बड्डो। राम राम। और बड्डो कहाँ गए? मैं वीडियो ब्लॉग शूट करत आया हूँ यार, ये बीच में वीडियो बना रहा हूँ कह के। हमारा फोटो मत दिखा प्रभु। बड्डो, काहे, काहे ना दिखा बड्डो? स्थिति खराब है, स्थिति। चला यार, चाबी में लेन देन हो गए सब चीज, अच्छा लगिस उनकी दुकान में जाके। और अब जा रही है ना मंडला, अब मंडला अभी मोहगांव जाथन, अब अभी आगे के पार्ट है ना, तेन अभी दूसर वीडियो में डलही, तो पार्ट 2 में डलही, तो वहाँ जाके देख लो एक बार कि यार फिर मतलब कि बहुत, मतलब दो तीन वीडियो ब्लॉग में आने वाले हैं, मतलब ज़्यादा लंबे हो जाए वीडियो, एक एक आ जाना बनाया मैं, मतलब सब फन ला जोड़ के, ता दूसर पार्ट में देख लो, मतलब आगे के, मतलब कहाँ गए रहन, फिर जब रामनगर, मतलब रामनगर तो नहीं, हाँ, लेकिन यहाँ कौन सी महल कहते, तहाँ गए रहन हम। शायद यार चौगान में हवे महल, पता है, तो ओके वीडियो दूसरा पार्ट में हवे, तो दूसरा पार्ट देखना मत भूलो, ठीक है ना? तो अभी मैं बाय।